कॉमेडी बी चावच भजनेन। हावनी। लोकूर आळस बी दबायन चावच। वा, वा, वा। मनक्या जलम एक बार छ, मनक्या जलम बार बार छेनी। तन से, कमान से, जबान और से। जबान से। वा। जबानेती बोलता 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 जर एखादी जबान छूटगी, तो जबान होटो आयनी। जबान से। हावनी। छूट जाता है शब्द, निकल जाता है शब्द। हाव। जबान से। वा। पण होटो आक तो आयनी। आयनी र। कमान से। कमाने माईती दोरी लार खिचन आंग छोड दिने। बाण छोड दिने। तो कमाने माईती बाण डगरगो। वा। वा, वो आंग केन तरी लागे सोई देनी। होटो आयनी। वो होटो आक तो आयनी। वा, वा, वा। तन से, ये शरीर रत्ने माईती, तने माईती रतन चलेगो। तन से, हा। तन से प्राण निकल गया, फिर वापस नहीं आता। जबान से, कमान से और तन से। वा। तने माईती एकला, हा, जीव निकळन चलेगो। हावनी। कोटी प्रयत्न कीदे, तरी होटो आयनी। आयनी र। करताना मारी याडीरो सतनामेरो कार्यक्रम सुंदर अशा प्रकारे ती अभिताणी हियो। करताणी थोडाच वेळ सारू कार्यक्रम स्टार्ट करेवाळो छु। वा, वा। आणि थोडा वेळेम कार्यक्रम पूर्ण विराम करेवाळो छु। हा। करण भजन को। काई? मारो बापू केगो, पाड़ियार पान बसाओ केगो। शाळा शिको केगो, केसुला नाही मोराओ केगो। पाड़ियार पान बसाओ केगो। शाळा शिको केगो, केसुला नाही मोराओ केगो। ए मारो बापू केगो, पाड़ियार पान बसाओ केगो। शिको केगो, मारो बापू केगो। वा, वा, वा। पाने आड पान बचाऊं केगो। शाबास। शाळा शिको केगो। हा, हा, केसुला रे। केसुला नाही मोराऊं केगो, मोराऊं केगो। सेवा भा केलागो। हा, हा। जो मन छाती करिय। ओन म साथी रियू। ओनच म साथी रियू। शाबास रे। हो? वा। पाने आड पान म तारलियो। वा, वा, वा। आणि शिक्षण शिको पोर पोरिया। जेर बाद केसुला नाही मोर्या। केसुला नाही मोर्या। हावनी। हो? वा। हैदराबाद गॅजेटर 1831 माई। हा। आबेताणी इतिहास लोक आपणो ढाकण रकाड मेले। हावनी। कतरा मुख्यमंत्री वेगे? बकम वेगे। कतराकन पंतप्रधान वेगे? वेगे नी। 23 मुख्यमंत्री वेगे। हा। पंतप्रधान, 18 पंतप्रधान वेगे, 18 मुख्यमंत्री वेगे। हा बा। पण हैदराबाद गॅझेटर काई छ, हाय हमनेन कळतो कोनी। ई ढाकण रकाड मेले। अशी एकीच वाते कोनी भिया। वा। असे लोक आपणी कतरी तरी वाते ढाकण रकाड मेले। हावनी। कतरी तरी वाते? हा। ढाकण रकाड मेलेच। वा, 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 वा। आणि हमनेन लगा दिने निस्ता एरला। हा। हा। करण मारो बापू केगो, पाने आड पान तारियू केगो। वा। शाळा शिको केगो। हा, केसुलार नाही मोराऊ केगो। केसुलार नाही मोराई केगो, मेरायू केगो। हम अबे दे दे। वा, वा। अरे राणे। बोल, बोल। जंगल झाडी मोठे वने मा। वा, वा, वा। मारो बापू केगो। अरे पारे बचाऊ केगो। शिको केगो। अरे राय केगो। हमारी अरे भाई। जंगल झाडी। बोल, बोल। जंगल झाडी माई दुरी झोपडी। वा, वा, वा। वसाई केगो। अरे पारे बचाऊ केगो। अरे राय केगो। राव दे रे बापा, मस्त जमलंय आता। राव दे, राव दे, राव दे माय। हा। राव दे। हम येते ते जंगल झाडी। वा, वा, वा। जन जंगले में ती हमारी झोपडी। हा, वा। हमार झोपडी कशी रे महाराज? कशी रे? जना हम अफगाणिस्तान छोडे। वा। राजस्थान आये। आय, आय। राजस्थान छोडे। शाबास। सिंधु नदीर काटे पार। आय रा। सिंधु नदीर काटे परती धाटे। हा वा। हम खेराळी कर्नाटक पट्टीन धाटे। वा, वा, वा। वतेती तेलंगणा, आंध्रा। हावनी। वतेती जंगल झाडी पकडे। वा। आणि हमार झुपडी कस र? कस र? आंगेती एक बांबू। लारती एक बांबू। लारती एक बांबू। वा। आडो एक बांबू। हा वा। आदो चवाळा पर। आदो चवाळा वर। आदो चवाळा वर। वा। आंगेती एक खुट्टा। हा। लारती एक खुट्टा। माई बुड्ढी न बुड्ढा। सात, आठ आठ बालबच्चा। 8 8, 10 10 बालबच्चा पोसे। अतरी याडी आठ आठ बालबच्चान वो सवा मिनार झडीम थोपी। हा, वो झुपडीम बारकी। वो पालेर चवाळार माई। हा, हा। सवा मिनार झुपडीर माई हमा डोकरा दन काढे। वा, वा। जन डोकरी काई? काई क? हमा डोकरा 3.5 खंडी गावडी पोस। हा, बनी। 3.5 खंडी गावडी पोस। हा, हा। जन डोकरा निकळ जाव गावडी चराय। वा। डोकरा गावडी चराय निकळ जाव। हा, हा। जन हमा डोकरी लारती क। वा। हा? काई रे? काई भाषा रे महाराज? हा। काई शुद्ध विचार रे? एक नंबर। जन खाणोई वसो रे। खाणोई वसो रे। घी दुधेरो। हा। खाणो कसो रे? दही दूध। दही दूध। हा, घी। काजू बदाम। वा। खारके। खाणो वसो रो। निस्ता नाश्तान रहूं तू। वा। जन मु डोकरी। काई क? आबेर काई खाणो वेगोच काई? आब काई खाणो वेगोच काई? आब काई मळेनी काई? मळ ढेर। आबई मळच। हा बनी। जर सारू खाव। काई खावा? खाव। काई खावा? आचो आचो खाव। काई खावा कनी महाराज? काजू खाव। घणोच भाव। पिसा कतेती लाव? 250 रुपयाच पाव। म्हणजे पिसा सारू तम छो क तमार सारू पिसा? पण गरीब मनक्यान काजू मळेनी, 250 रुपया पाव। काशीराम महाराज आपणे सारू पिसा छेनी। आपण येन दिया। पण काशीराम महाराज, आपणेन दिया। काशीराम महाराज काजू खावच काय रोज पूछबेन? कसो डोकरा आब बी देख। काजू खायची काय महाराज? मार काळे म्हणून नाच नाचन भजन बोलवू। हा, बोलो। आब काजू मळेनी पण। का? 250 रुपया पाव वेगोच। एरी ताजा लाटीवर रोज काय? हा, हा। खाव। खाव। काजू खाव। घणोच भाव। उई न जमतो ही। हा, हा। आलू खाव। ओती गोडा ठणकच हमार आलूती। काई खावा? उई न जमतो ही। वा। तुरीर दाळ खाव। ऍसिडिटी वच महाराज। काई खावा कनी? जमेनी हमेन। उई न जमतो ही। हा बा। वेंगण खाव। ओती डील खजाव। खावा काई? काई मत सांभळो एरो। म कूं जको खाव। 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 60 रुपया पाव। कमीच भाव, बायलर खाव। एक बाटी शिल्लक जाव। वसो काई खाणो छू। ओती शिक्षण बुद्धी चालच काय? ओती शिक्षण बुद्धी चालेनी, पण नंगाणेती कसो लागच नंगाणो वरो। एक बाटी शिल्लक जावच वर नंगाणा वसो लागच। जन सवा मिनार झडी थोपी हमा डोकरी। सवा सवा मिनार झडी चाल। हाव चुव पाल। हाव। अब कोई आळंदी जावच, कोई पौरा जावच, कोई पंढरपूर जावच। हाव। हा, रावटी रावटी घाल दस लोक। हा। वर माई बेस जावच। जशी रावटी रा हमार जंगले। हा, पेना। जन 3.5 खंडी डोकरा गावडी छोडे निकळ। शाबास। जनी डोकरी लारेती बरका। जन डोकरी क डोकरा। काई कहू? काई क? पाणी रे पडे। आठ आठ बालबच्चा छ। हा। तीन थुणी डागळो छ। वा। तू निकळ गो, मोकळो वेगो। हा। पण मार पदरेम आठ बालबच्चा। डोकरी पडदे आड बोल डोकरा। पडदे आड बोल डोकरा। हा, कू धराऊ राखिया। कू धराऊ राखिया। पाणी रे पडरो। म्हणजे कू बचाव बा। वा। अब सवा मिनार झडी चालू छ। हा, हा। आवडाक आवडाक बालबच्चान कू पोसो। शाबास रे। जन आंगेर कडीम डोकरी। आजी क। तीन तारी तीन थुणी रे राखिया। तारी रे झुपडी। आंगेती एक बांबू, लारती एक बांबू, आडो एक बांबू। आडो एक। तीन थुणी। वेगी तीन थुणी। आदो चवाळा पर, आदो चवाळा वेगी हमार पाल तयार। वेगी, वेगी। तीन थुणी रे राखिया। तारी रे झुपडी। अन ओम काई वा? काई रे? बदा। राखिया तारी रे। बद बद चुवा रे राखिया। तारी रे रावडी। तारी रे रावडी। शाबास। जर सवा मिनार झडी हमार गोरमाटी थोपन ताणी। हा। अतरा हाल अपेष्टा मान ताणी। 8 8, 10 10 बालबच्चा। आवगो छ करण सेवा भाया के लागो। काई? अरे तमार माई लखेवाळो कोई कोनी येतो। हा, हा। आतेती आंग तरी सदरो। वा। आतेती आंग सदरो के लागो, दिल्लीर माई 1000 एकरेर जमीन। हा। दिल्लीर माई 1000 एकरेर जमीन छ। हा बा। अन वो जमीन आपणे लखीशा बणजारार छ। गोरमाटीर। अन वो जमीने पर राष्ट्रपतीरो भवन बंधोयरो छ। हा, राष्ट्रपती भवन। अन वो जागा आपणेन छडायर छ। वा। करतानी एक दिन आऊंगा, कैसा भी सोटा लाऊंगा, हाँ। लेकिन दिल्ली देश में मैं सफेद झंडा फड़काऊंगा, ई सेवा भायार बोल। सेवा भायार मुखेर बात। आज हमार जागेम जर राष्ट्रपती भवन उभो हुय। वा, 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 वा। हावनी। तो हम काई कामेर छा? हा, हा। जना हमार गोर सैना, गोर शिकवाडी, शिके पढेवाळ, engineer, doctor, collector, UPS, IPS, IG, DIG, DySP, वा। कलेक्टर, हा, हा। हमार समाजेर तहसीलदार हुये। शाबास रे। जना शोध काढता, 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 काढता के काई? की सेवा भाया हाई पोथीर माई, शिवलीला अमृतेर माई किंवा सेवा सागरेर माई लखमेलोच बा। हा, हा। की आपण जागा दिल्लीर माई 1000 एकरेर छ। वा। जना ये लोक शिके पढेवाळ आतेती जे फोडे तो झांडी वत फोडे वत। फोडे। जना उंदून कळ। काई? मारो बापू गेगो। आणि ये भजन, वा। ये भजन तांडे पुरता छेनी। हा, हा। ये पण भजन हमार प्रेम बंजारा यूट्यूब चॅनल रेवाळो इसापूर। वा, वा। ये भजन भारतेर कोना कोनाम छोडच। हावनी। महाराष्ट्रेर कोना कोनाम जावच। सारी लोक देखेवाळ। सारी लोक देखेवाळ छ। हा वा। जना वन सबस्क्रायबर मळच। हा। जना वन लाईक मळच। वा। हाई तांडे पुरता कार्यक्रम रेनी। हा, हा। हा। सीसीटीव्ही कार्यक्रम। हा। वा। येनच को। हा। दिल्लीर वात गल्लीन कळे। शाबास रे। ई मोबाईल। ई मोबाईल। काई वातेच, काई कळोय मार बापेन हो। हावनी, काई कळोवी। 287 वर्षेर आंग। हा। काई मारो बाप भेजेवान रो। वा। असो बाप केनी मळे काई आपणेन? मळेनी, मळेनी। वो को 287 वर्षेर आंग सेवा भाया। हा वा। म्हणजे हमार बाप। वा। दिल्लीर वात गल्लीन कळाई म्हणजे मोबाईल। सांभळो नी याडियो। एकादी जागा तो सदेती वेस्ती जाऊ तम। हा, भटकच बेटी जन बिचारी हो। मस्त बोलरी छो। आबल काई काई को पूछ बेन। हे कोनी ध्यान आहे? वो, वो। देव। हॅलो। कतीच गच बेशेनी याडी हो। हॅलो। कतीच गच बेशेनी वा। यातच काई गच बेशावाळी जो। येत का गच बेशेनी? हा, यातही बेशेनी गच। येत काय भजन सांभळरी कोनी काय? घणदनेम भळीच आजच। हा, उई वात खरच। हा। घणदनेम भळीच। जे ती बोलू करे। परभाती, परभाती भळती ती हो। उई मोदी बंद कर नाको। एके डबाम चार जणी। हाव नी? परभाती, परभाती। अन अतरा हाण्यान बोले हो। हा, हा। नी याडी हेंबलीर बोडीच काई बोडी, निरा पीळ जरा हालदेर गाठच। उई घणो जोरती हो महाराज। उई घणो जोरती हो। निस्तच मुंडो हलावचो, एकेरे वाट, एकेने काटा जावचो। कानेर कानेम बोलाचो। ये लकडी काढतोय गच बेशेनी। हा, हा, पाणी भरतोय गच बेशेनी। पाणी भरतोय गच बेशेनी। धोणो धोतोय गच बेशेनी हो। धोणो धोती केन बोलच काई? तोन मालम छे एकली री तरी बोलू करियो। केन बोलच हो? ओ भाटानच बोलू करिये। को काई? तोन मालम छे कपडा सडपूच करू करिये। हा। अन वो भाटानच केऊ करिये सु। वो तरी गच बेशेनी हो। यात काई गच बेशेवाळी। पण बोलच नी। हा, बोलच नी हो, काई बोलरी जन बस। हा। बोलो या, बोलो। करन भजन को। काई रे? मारो बापू गेगो। हैदराबादेम परिस्थिती तिथे मार बापे। हा बा। हैदराबादेम। वा, वा, वा। 350 गोरमाटी। शाबास। मोगलेर हातेम रायफल, बंदुके, गोळा, तोप देखली ते। हाव नी। आणि सेवा भायार गोरमाटी धाटे। वा। काई सुंग छ के लागो। हा। आपणे हातेम लकडी सगट छेनी। शाबास। गुलाब भिया सोमसिंग राठोड, इंदूर समती 101 रुपयारो बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। आबो मोगल। उंदूर हातेम काई साधा सुधा काई? हाव नी। अब काटेवाळे हातेम काई ना? वा। तलवार सुरा। पण हमार गोरमाटीर हातेम लकडी सुद्धा छेनी रे। हा, हा। जन गोरमाटी केला भाया। हा। अरे काई फौज छ, काई लावा लष्कर छ वो बुवा। वा। हम काई करेवाळ छा? हाव नी। चमकन धासगेन रेगे फक्त 13। 13 लोक। रेगे फक्त 13 लोक। 13 लोक। हाव। 13 लोक रेगे। वा। भाया हातेम लकडी दिनो धबेडी। हा। वो लकडी तलवार किदो मारा बाप। शाबास। वो लकडी तलवार किदो। हाव। तरी मोगले सोबत लढाई रमो। वा। काई विचार र? हाव नी। काई आचार र? वा, वा, वा। काई विचार र? वा। करण केगो मारो बापू केगो। वा, वा। तेन पाने आड पान तारियु केगो, तारियु। केगो। मारो बापू केगो। मुस्लिम किदो सगना चुरे। काईच ना? सतनाम सांभळताणी विमलबाई गोविंद राठोड, पुणेकर, इंदूर सामती 51 रुपया। नेहान सचिन राठोड, याडीर पडपोतो 51 रुपया। रुचिताबाई राठोड, याडीर पोती, इंदूर सामती 51 रुपया। विद्यांशी राठोड, याडीर पडपोती, इंदूर सामती 51 रुपया। देखो काई जीवन छ। हाव नी। हम पोत देखरे कोनी पोत। आहा। बेट बेटार राज्य देखरे कोनी हम, बेट बेटार राज्य। वा, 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 वा। बेटा काई करेवाळो हमारी ई सुद्धा देखेन मळेवाळो कोनी। मळेनी। अन मळरो कोनी काई केन। हाव नी। पण याडी कतरी भाग्यवान। हा, खूप भाग्यवान। पडपोत काई कररो छ अन पडपोती काई करी। हा, देखन चलेगी। जीवन कच मारा। वा। जीवन असो तसो छेनी हो। हा, हा। पशु का होत पण नहीं। नर का कुछ न होय। नर का कुछ न होय। वाह। नर ने करनी किया तो नर का भी नारायण बन जाए, नारायण बन जाए। यूट्यूब पे म बोलू छू जना मनही फोन आवच। हा। काई महाराज, हा, हा। तमार भट सावंगीम कार्यक्रम वेमेलोच कस काई प्रकाश महाराज तोन बोल मेलो। मको बोले द। बोले दो। बोले द, म विचार देवाळो मनक्या छू। हाव नी। काई महाराज? शाबास। पेड गामेम वाघजाळीरो गणेश महाराज तमनेन काई काई बोल मेलो। मको बोले द। बोले दो। पण आज गरज कशेर छ? हा बा। आज काळेर गरज छ। वा। आणि आज सेवा भायार एक एक वाते उलगड जावो छ। जरूर है। आणि आज सेवा भायार वात। हा, हा। तमनेन राज्य मळेवाळो छ। वा, वा, वा। काई को गो? काई? तीन भाषारो मेळो विया। तीन भाषारो मेळो विया। रे माई वात कर जाय। रे माई वात कर जाय। मारो राजा। ओ काळे। हा। तीन भाषारो मेळो हिय। मेळो विय। काई कळो हिय। काई कळो हिय ओन। वोर काळेम पक्ष कोनी रा। हा, हा। पण 287 वर्षेर आंग के लागो। वा। तीन भाषारो मेळो हिय। वा, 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 वा। शिवसेना, हा। बीजेपी, काँग्रेस, वा। तीन भाषारो मेळो हिय। हा। काई वाते छ राजा? तीन बादशाह। हमार संस्कृती हमनेन रातभर कोनी, 8 दन खुटेनी। खुटेनी, खुटेनी रे। पण बोलेवाळो चावच, बोलेवाळो। चावे। करण सतनाम सांभळताणी विठ्ठल शिवराम राठोड आणि भीमराव विठ्ठल राठोड पोलीस साहेब दोई सामुती 51 51 रुपयारो बहुमान दिया। धन्यवाद। बेटी मन समते आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरुवात। नरे दाजी। वा, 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 वा। शाबास। अरे नरेंद्र साहेब। हा, हा। देवेंद्र साहेब। शाबास। तुम्ही विचार करा। हा। हा बंजारा समाजाने काय काय कष्ट केले। वा। या बंजारा समाजाने रजाकारांना हाकलून लावले। वा, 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 वा। या बंजारा समाजाने, हा, हा, रजाकाराशी हात सलामी केली। शाबास। अगोदर त्या रजाकाराची गुलामी केली। हवे। आणि अगोदर रजाकारांची गुलामी केली। वा, वा। त्याच्यानंतर हात सलामी केली। त्याच्यानंतर इंग्रजांना या भारतातून मारून दामटून, वा, पळवून लावणारा हा बंजारा समाज आहे साहेब। वा, वा, वा। सरकार, माझे मायबाप, या बंजाराची कुठेतरी कदर करा। हा। या बंजाराला कुठंतरी जागा द्या। हवे। या बंजाराला ST आरक्षण मध्ये द्या। शाबास। हा बंजारा समाज ST प्रवर्गासाठी लढतोय। वा। अगोदर तर आम्ही ST प्रवर्गामध्ये होतो। अगोदर आम्ही ST प्रवर्गामध्ये होतो। हा, हा। पण ज्या वर्षी 1960 ला, वा। 1960 मध्ये महाराष्ट्र तुटला, त्याच्या अगोदर आम्ही ST प्रवर्गामध्ये होतो। गॅजेटर आमच्या नावाने आज जिता आहे साहेब, गॅजेटर आज आमच्या नावाने जिता आहे। वा। 1831 च्या इसवी सन मध्ये हा बंजारा समाज ST मध्ये आहे, हा बंजारा समाज आदिवासी मध्ये आहे। हाव नी। आज तरी म्हणजे माझे मायबाप, वा। महाराष्ट्र सरकार, नरेंद्र मोदी सरकार, देवेंद्रजी साहेब, शाबास। आमची कुठंतरी कदर करा साहेब। करा, करा। या बंजारा समाजाने, वा। काय काय कष्ट केले। हा। अख्ख्या भारतावर ऋण घातलेलं आहे। शाबास। अख्ख्या भारताला मीठ पुरवण्याचं काम या बंजारा समाजाने केलेलं आहे। हा, हा। अख्ख्या भारताला, वा। पाणी पाजायचं काम या बंजारा समाजाने केले। नरेंद्र मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, वा, वा, वा। या बंजारा समाजाने काय काय कष्ट केले, हा, हा। याची जरी अवकळा पहा हो साहेब। सरकार, माझे मायबाप, तुम्हीच मायबाप आहेत आमचे। आमच्या रामराव बापूला तुम्ही काय आश्वासन दिलेले आहेत? ज्या वेळेस पोहरागड देवीला, ज्या वेळेस पोहरागड देवीला 750 कोटी रुपये अनुदान देता साहेब तुम्ही, हा। त्या दिवशी नंगारा भुवन ठेवता, पंकजाताई मुंडे, देवेंद्र फडणवीस साहेब, हा। नरेंद्र मोदी साहेब, वा, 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 वा। हा समाज तुमच्या पाठीमागे आहे आणि आहे आणि होता आणि राहणार आहे। शाबास। पण आमची मागणी एकदा पूर्ण करा साहेब, आमची मागणी एकदा पूर्ण करा साहेब, आमची एकदा मागणी पूर्ण पूर्ण करा। हा। देवेंद्र जी, वाह। नरेंद्र जी, हाँ, हाँ। तुम करो ख्याल बंजारों का जी, बंजारों का जी। सचिन गोविंद राठोड इंजिनियर साहेब, पुणेकर, 21 रुपया। रोहन गुलाब राठोड, याडीर पोती इंदूर समती, 21 रुपया। इंजिनियर पुणेकर साहेब, सोहन रमेश राठोड इंजिनियर साहेब, नागपूर, इंदूर समती 21 रुपया। शेषन गुलाब राठोड इंजिनियर, औरंगाबाद, इंदूर समती 21 रुपया। आयुष रमेश राठोड इंजिनियर साहेब, नागपूर, इंदूर समती 21 रुपयारो बहुमान होतं। धन्यवाद। भेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। वाना वाना रे। वा, वा। दागिना रे दे दे। बोल, बोल। कादी बस्ती डान रकाड दे दे। नारे दादी। नरेंद्र साहेब, हा, हा। आम्ही सोन्याचे व्यापारी होतो। हाव नी। आम्ही सोन्याचा व्यापार त्यावेळेस केला। शाबास। अहो, आमच्याकडे सोनं ठेवायला जागा नव्हती। हा, हा। पैसे ठेवायला जागा नव्हती। शाबास। या आमच्या माता माऊलीने हाव नी। या कापडावर, त्यांच्या वेशभूषणावर वा, वा, वा। ते पैसे शिवून ठेवले, शिवून। ठेवले। मोठे मोठे वाघसिंह राहायचे, हा। मोठे मोठे वाघसिंह राहायचे जंगलामध्ये। हा, हा। त्यावेळेस माझ्या याडीच्या या फडकीला, पागडीला, पामडीवर एक काच असायचा नरेंद्रजी साहेब, हा. देवेंद्रजी साहेब, वा. एक मोठा आरसा असायचा. हा बे. साम पुढून जर एखादा वाघ आला, तर वाघाला या आरशामध्ये पाहायचा आणि त्या वाघाला दुसरा वाघ दिसायचा, म्हणून तो वाघ परत पळायचा, परत. पळायचा. हा बे. अशोक भीमराव राठोड, इंदूर समती 51 रुपया बहुमान वच, धन्यवाद। बेटी मन समती आशीर्वाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय सुरू। तलवार कोनी वेती ती? गोरमाटी कीदो उत्पत्ती। हेलो। तयार करणार सूर हातेती। नरेंद्र मोदी सरकार, हा, हा. या समाजाकडे काही नव्हतं. वा, वा, वा. या समाजाने कारागिरी केली. हा. या समाजाने तलवार कशी बनवायची फक्त या समाजाला माहित आहे. हाव नी. तलवार कशी ठोकायची फक्त या समाजाला माहित आहे, मेरे मायबाप. हा, हा. तुम्ही संरक्षण कार आहात. शाबास. तुम्ही मोदी सरकार, नरेंद्र सरकार, तुम्ही या बंजाराला कुठंतरी आरक्षण मिळवून देण्याचं काम करा, मेरे मायबाप. कारण भजन कसं? काय? देवे. पाणी नाही पियाला. आम्ही विहिरी खणताना. अरे भाई. बायाच्या हातामध्ये काकण पाटल्या. वा, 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 वा. नारे दादी. नरेंद्र सरकार, वा. देवेंद्र फडणवीस साहेब, वा. ज्या जंगलामध्ये इरी आहेत, हव. त्या इरी हा लाखा बंजारा संघ जो गोरमाटी होता, वा. जो बंजारा समाज होता, हा, हा. त्यांनी खणलेले आहेत. वा, वा, वा. आमच्या बायांनी एक गीत गातलेलं आहे सर. काय? तुम्हाला समजत नसेल, हा, हा. या गाण्याचा ट्रान्सलेशन, गोरमाटीचा ट्रान्सलेशन मी मराठीमध्ये करून देईल तुम्हाला. हा. इतकंही सांगावं लागतंय का तुला? वा, वा. घ्या, लवकर घ्या. घ्या. ले रे, ले रे. ले रे, चल. नारे दादी. या जंगलामध्ये जे इरी आहेत, हो. या गोरमाटीच्या हाताच्या आहेत, बंजारा समाजाच्या हाताच्या आहेत. हा, हा. ज्यावेळेस लतीशा बंजारा शाबास. कितीतरी गाई आणि कितीतरी बैल हो नी. घेऊन जात होते, वा. त्यावेळेस बंजारा लोक लतीशा बंजारा संगे शाबास रे. 4-4 लाख समाज असायचा. हा, हा. 4 लाख बंजारा समाज असायचा. शाबास. त्यांना पाणी नाही मिळायचं, हा, हा. म्हणून ईर खणण्याचं काम केलं साहेब. हा, या समाजाचे उपकार जाणून घ्या. वा. त्यावेळेस काही रे? माझ्या आईनं, का? माझ्या बहिणीनं एक गाणं गायलेलं आहे. हा, का? उचोच करावनी वावरी. वा, वा. वा, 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 वा. उचोच करावनी वावरी. बोला, बोला. वा, वा, वा. हानूच। हॅलो। वा। शाळा, हानूच करत जाओ। हानूच करत। व्यायाम करते जाओ। हा। व्यायामेती शरीर ताजा तवान होत। योगा करते जाओ। योगा करते जाओ। कहा की हो? चुटकी वजाते जाओ। शुगर धासच। चुटकी वजा? शुगर भगा। काय गो? टाइम गोच? हा। टाइम गोच। आजो, आजो। भाया पुवरा। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा, जय महाराज।